हेलो दोस्तों, प्रणाम। लिट्टू गोपाल अवधी भाषा पे एक सोहर गाँव जाती है। आपको अच्छा लगे तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। जौनपुर में लागल बाजरिया, बजरिया पियवा जायऊ हो। जौनपुर में लागल बाजरिया, बजरिया पियवा जायऊ हो। पियवा हम काली याय चुनरिया, ननद केलू गरियऊ हो। पियवा मकली आय चुनरिया, ननद केलू गरियऊ हो। इतनी बचन पियवा सुने तो तड़पी तड़पी बोलई हो। इतनी बचन पियवा सुने तो तड़पी तड़पी बोलई हो। धन बहिनी के लंबी, धन बहिनी के गोरी बस हरिया चुनरिया निकला गई हो। बहिनी धन बहिनी के गोरी बस शरीरिया चुनरिया निकला गई हो। जौनपुर में लागली बाजरिया, बाजरिया पियवा जायऊ हो। जौनपुर में लागली बाजरिया, बजरिया पियवा जायऊ हो। पियवा हम काली याय पलंगिया, ननद के खटियऊ हो। पिया हम काली याय पलंगिया, ननद के खटियऊ हो। रतनी बचन पियवा सुने सुनहि नहीं पायनी हो। इतनी बचन सुने पियवा सुनहु नहीं पायनी हो। पिया इतनी बचन सुने पियवा तो तड़पी बोले हो। धन धन बहिनी के लंबी बाटे के सिया, पलंगिया के सोहई हो। धन बहिनी के लंबी बाटे के सिया, पलंगिया उनके सोहई हो। जौनपुर में लागली बाजरिया, बजरिया पियवा जायऊ हो। जौनपुर में लागली बाजरिया, बजरिया पियवा जायऊ हो। पियवा हम केली याय लड़ी कवा, ननद के बिटियऊ हो। पियवा हम काली याय लड़ी कवा, ननद के बिटियऊ हो। इतनी बचन पिया सुने सुन नहीं पायनी हो। इतनी बचन पियवा सुने तो तड़पी तड़पी बोलई हो। इतनी बचन पियवा सुने तो तड़पी तड़पी बोलई हो। धन बहिनी के गोरी बस रिरिया तो ललना उनके सोहई हो। धन बहिनी के गोरी बस रिरिया तो ललना उनके सोहई हो। जौनपुर में लागली बाजरिया, बजरिया पियवा जायऊ हो। जौनपुर में लागली बाजरिया, बजरिया पियवा जायऊ हो। पियवा हम केली याय चुनरिया, ननद केलू गरियऊ हो।